इसी लागी निधि। किसे के बस की हो तो रोक ले, मैं तो जाऊँ। राम राम जी, आप सबका स्वागत है हमारे व्लॉग में। और आज व्लॉग मैं शूट कर रही हूँ, बच्चे स्कूल में हैं और हमने जाणा है बाहर। बाहर जाण ती हमने बच्चे स्कूल में तै लेणे पड़ेंगे और हम पहला बच्चा ने स्कूल में तै लेंगे और फिर हम बाहर जाएंगे। और कहाँ जा रहे हैं ये देखण ती आप हमारे व्लॉग में बने रहियो। और पहला बच्चा का स्कूल दिखाऊंगे और फिर लेकर जाऊंगे आप सबने बाहर। तो इस व्लॉग में बने रहियो। और इतना हम निधि अर निशांत के स्कूल में जावां हैं, इस वीडियो ने लाइक करें, शेयर करें और इस चैनल ने सब्सक्राइब करें और कमेंट करके ज़रूर बतावें कि हमारी वीडियो किसी लगी थी। ये निधि आगी और ये निधि का स्कूल है, बहुत सुंदर है, बहुत साफ सफाई है यहाँ, बहुत ही ज़्यादा, बहुत अच्छा लगा स्कूल में आके। शांत इतना चुप क्यां थी बैठा है भाई? मास्टर ने पीट दिया क्या स्कूल में? चुप चुप बैठा है। यो है राज टाटा मोटर्स और हम गाड़ी देखण आए हाँ, बिकॉज़ म्हारी जो पुराणी गाड़ी है वा घणी पुराणी हो ली है, तो हमने सोची है एक नई गाड़ी ले लेवां। और यो म्हारा रोहतक सै। हमने कई सारी गाड़ी देखी है, पर मेरे पापा कै या वाली गाड़ी पसंद आई है और या है टैगोर, सीएनजी की है। लुक्स तो बढ़िया है भाई गाड़ी की, और प्लस में इसकी एवरेज भी बढ़िया है। और देख्या जावे तो पेट्रोल और सीएनजी दोनों काम करेंगे। मन्नै या वाली गाड़ी पसंद आई है। किसी लागी निधि? किसे के बस की हो तो रोक ले, मैं तो जाऊँ। कसूती पेल दे। ये नई गाड़ी देखी है, देखो। कसूती है। बढ़िया लगा, बिल्कुल ऑटोमेटिक है अंदर पे। चलाण में भी स्वाद आओगा। नहीं, देसी वाला बैग दी, उन्हें पेल देगी। जिसने चालना हो, आ जाओ। तू बैठेगा जब बेरा चल लगा ना सब। मैं देखा था, मैं बैठ के। हाँ। हाँ, से ऊंचा स्पेस है। म्यूजिक आओगा। स्क्रीन, स्क्रीन। हमने या गाड़ी लेने की सोची है। निशांत, हट जा। कलर। इब हम रोहतक टाटा मोटर्स एजेंसी में आ रहे हैं। हमारी जुकर कार पुरानी होगी तो हमने वा बेचण की सोची है और नई कार लेण की सोची है। तो इब हम आ रहे हैं और ये पापा मम्मी ये दोनों बैठे। फिलहाल तो मेरी कमाई तै कार नहीं आ रही है, पापा की कमाई तै कार आ रही है, बट एक ऐसा दिन भी आओगा जब मैं अपनी कमाई तै कार लूँगी। आप सपोर्ट करते रहो बस, फिर तो सबके नैनो सबके लेवेगी, नैनो, नैनो लेवेगी। ना, मैं तो ऑल्टो लेऊंगी। कौन सी? सी। वो भीतरे की है, पेट्रोल में। गाड़ी तो हम देख आए हैं, गाड़ी बढ़िया लागी, बाकी वेटिंग में है। और अब रुक रहे हैं याड़ा, किन्नू लेवै, निधि नै भूख लाग रही थी, जूस प्या नहीं इसके पापा ने राही में। मन्ने कोई जूस जास नहीं पीना है, बस घर कान्या हो लो। घर कान्या हो लो। दोनों का टाइम हो रहा है, बाहर घरां पढ़न जाऊंगी ना ट्यूशन पे, तो टाइम लाग गया काफ़ी। इन बातां में टाइम लाग जा, इन कामां में। तो इब गाड़ी 20 दिन पाछे फरवरी में के लास्ट में, मार्च में मिलेगी। चलो देखेंगे, बढ़िया है गाड़ी तो। के नाम है रे? टाइगोर। बढ़िया गाड़ी। सुथरी है, शकल की भी बढ़िया है दिखत में। इब हम घर आ गए, 4:30 हो रहे हैं। अरे घर आते के देखा, देखो चिड़िया ना सारे धान खा गए। आधे, दो चार दिन और गेर दिए ना तो ये आधे भी नहीं रहते हैं। देखा, ये खाली, ये खा खा के वे छिलके पड़े हैं और इसमें तो कितनी चोंच मार रखी। मखा घाम लाग जाता तो बारिश होगी, मैंने जैसे छोड़ दिए थे, मखा आज का और घाम लाग जाएगा, दो चार दिन छोड़ दूंगी तो ये एक भी दाना ना खाण दे हमने, आपे खा जाएंगे। चाकी ती पहुंचने ना दे। म्हारे तो पेट पड़े ही कोनी, बाकी खा लेंगे, अच्छी बात सै, पर इतना भी नहीं अच्छी बात कि कति म्हारे जोगा भी नहीं छोड़ा है। इन्नू कह रहा निधि का पापा, तन्ने पाल राखी है, ये तो जाती तन्ने दुखी कर रही है। बाकी बढ़िया लागे है चिड़िया, पशु पक्षी, सारी चीज़ां तै मन्ने लगाव है थोड़ा सा। अरे हम घर आ गए, बच्चे ट्यूशन पर जाएंगे कपड़े चेंज करके।